प्रणाम नमस्कार सब केहू से हम नतमस्तक प्रणाम करतनी और आग्रह निहोरा करतनी कि जौन अभी जातिवाद के विवाद चलता है इससे रुआ दूर रहें और सिर्फ जातिवाद के आरोप खेसारी लाल यादव जी पर लगाता है। ये बिल्कुल गलत बा। वो आदमी के खिलाफ साजिश कल जाता है जे आदमी जाति पाति से ऊपर बा। हमार नाम खुद पवन पांडे है और हम 0 पॉइंट से खेसारी जी के साथे बानी और अभी तक बानी। अगर जाति पाति के दायरा रहे तो हम ना रहती साथे। खेसारी जी के शुरुआती दौर आलोक कुमार सिंह जी से पहले जो उनकी पहला फिल्म साजन चले ससुराल। अगर जाति पाति के भावना रही तो खेसारी जी आज भी आलोक जी के साथ काम न करती। अगर जाति पाति के भावना रही तो प्रियंका सिंह गायिका जन गोपालगंज के बाड़ी तो वह सब पता कलम ना पता हुई तो खेसारी जी उनके अपन बहन मानी ले और उनसे राखी बंधवाते हैं। जाति पाति का अगर भावना रही तो प्रियंका सिंह के बहन कैसे मिलता। शुरुआती दौर में आजाद सिंह जी जो बॉम्बे आए रहे तो खेसारी लाल यादव जी बहुत सपोर्ट कैले और साथे साथे वहाँ के हर जगह सपोर्ट कैले। तो रउआ सब अपन प्यार आशीर्वाद दें और जे भी जातिवाद उन्माद फैलावता ओकरा के विरोध करी। रउआ लाइव आई रउआ सब सपोर्ट में लिखी खेसारी जी के कितना ऐसा आदमी के रउआ सब जाति के जाल में फंसावता नहीं जौन आदमी जाति पाति से ऊपर बा। और मैं खास तौर पे वो लोग से कहे के चाहता नहीं जे फलाना सिंह राजपूत लिख के फेसबुक पर उत्पात मचौले बा, गाली गलौज करके अश्लीलता के विरोध में खड़ा बा। तो अश्लीलता के विरोध में सभी खड़ा बा, लेकिन खुद रहुआ अश्लील मुक्त होई। पहले अश्लील मुक्त होई ओकरा बाद अश्लीलता के विरोध करें। नेपाल से कोनो लड़किया के रउआ भोजपुरी भाषा में काम कर दिया तो लड़की के रउआ उल्टा सीधा ऐसा वर्ड यूज करता नहीं जौन वर्ड के हम खुद नहीं अपना मुंह से बोल सकते। ऐसे कि वो हमारा इससे दूर बा, हम ना यूज कर सकेला, अपन जुबान गंदा ना कर सकेला। वो जो गंदा हो ना